शहर नंगर पार्कर खां 6 किलोमीटरनि जे मुफ़ासिले ते ॾखण ओलह में कारूंझर जबल जे हंझ में भोॾेसर जो क़दीम माॻ आहे, जिते क़दीम दौर जी हिकु मस्जिद ऐं 3 जैन मंदर बि मौजूद आहिनि। अॼु जी हिन वीडियो में भोॾेसर जी मुख़्तसर तारीख़ ऐं हिते मौजूद मस्जिद जो अहवाल पेश करे रहिया आहियूं। ही मस्जिद 16वीं सदी ईस्वी में गुजरात जे हाकिम महमूद शाह बेगड़े पारां तमीर कराई वई। चवनि था त जॾहिं 6वीं सदी ईस्वी में हासी राजा गादी जो हंध पारी नगर मुक़रर कयो त हासी जे भाउ भोॾेसर खे अची वसायो। राणे भोॾेसर में पाणी लाइ हिकु तलाउ ठहिरायो, जंहिं सां हिते सहूलत पैदा थी ऐं ही इलाइक़ो खुशहाल थियो। भोॾे जो असुलु नालो भद्रेशर हो ऐं हिन इलाइक़े खे भद्रेशर नगरी सॾींदा हुआ, पर पोइ माण्हू हिन खे भोॾेसर सॾण लॻा ऐं उन ई नाले सां ई अॼु ॾींहं ताईं मशहूर आहे। चवनि था त समन जी हुकूमत जे दौर में समन खे गुजरात जे हाकिमनि खां हमेशा ख़तरो रहंदो हो, जंहिं करे उन्हनि बलोचन जा 4000 कुटुंब नंगर पार्कर में हिफ़ाज़त लाइ रखिया। उन्हनि बलोचन जो गुज़रान चौपाए माल ते हूंदो हो, पर बाद में इहे सोढनि सां गॾिजी धाड़ा हणण लॻा ऐं ईंदड़ वेंदड़ काफ़िलनि खे फुरण लॻा, जंहिं खां तंग थी सुल्तान महमूद शाह बेगड़े सोढनि ऐं बलोचन खे सेखत ॾियण लाइ हमलो करे आयो ऐं केतिराई बलोच ऐं सोढा क़तल थिया। उन दौरान महमूद शाह बेगड़े हिते भोॾेसर में क़याम कयो ऐं ही मस्जिद तामीर कराई। ही मस्जिद गुजरात मां आंदल सफ़ेद पत्थर जी ठहियल आहे। हिन में इस्तेमाल थियल कुझु पत्थर कारूंझर जबल जा मालूम थियनि था। ही मस्जिद लॻभॻि 30 फुट डिघी आहे। मथां 3 गुंबज़ अथसि, जिन मां विच ते हिकु वॾो गुंबज़ अथसि। हिन मस्जिद में साम्हूं जे तरफ़ खां छत खे सहारो ॾियण लाइ 4 थंभ आहिनि। विच ते नंढड़ो महराब आहे, जेको पुठिएं तरफ़ खां क़दीम तिर्ज़ तामीर खां कुझु मुख़्तलिफ़ गोल नमूने जो आहे। हिन मस्जिद जे अंदरें तरफ़ साम्हूं वारी भित ते तारीख़ी कुतबा पिणु नसब थियल आहिनि, जिन ते फ़ारसी ऐं गुजराती इबारतूं लिखियल आहिनि, जेकी घणी क़दर मिटिजी चुकियूं आहिनि ऐं सही पढ़ण में नथियूं अचनि। पर किताबी मालूमात मुताबिक़ ही मस्जिद सुल्तान महमूद शाह बिन मुज़फ़्फ़र शाह 7 रमज़ानुल मुबारक ऐं संबत 1562 में तामीर कराई, जेको ईस्वी साल 1505 बणिजे थो। फ़ारसी इबारत में लिखियल आहे त जेकॾहिं ही मस्जिद ज़ख़्मी थी पवे त वक़्त जे हुक्मरान ते उहो फ़र्ज़ बणिजे थो त हू हिन खे दुरुस्त कराए। हिन मस्जिद जे ॿाहिरां कुझु क़दीम तुर्बतूं पिणु नज़र अचनि थियूं। चवनि था त ही तुर्बतूं सुल्तान महमूद बेगड़े जे लश्कर जे उन्हनि सिपाहियनि जूं आहिनि, जेके धाड़ेलनि ख़िलाफ़ जंग में मारिया विया हुआ। हिन मस्जिद जे पुठिएं पासे ई भोॾेसर जो तारीख़ी तलाउ आहे। हिन तलाउ मुतालिक़ बि मक़ामी तरह केतिराई ॾंद कथाई किस्सा कहाणियूं मशहूर आहिनि। चवनि था त महमूद ग़ज़नवी पिणु हिन तलाउ ते अची क़याम कयो हो। बहरहाल मौजूदा वक़्त में ही मस्जिद वीरान आहे, पर ही सक़ाफ़त खाते जे इंतज़ाम हेठि आहे।
जेकी हिन मस्जिद जी मरम्मत जो कमु पिणु कराए रहिया आहिनि।